गोड़ लाता गे धरती आयोन मिसरार की प्रार्थना नना लगदम। हे धरती आयो, हे ककड़ो आयो, हे धर्म ककड़ो, श्री सीता शक्ति अड्डन ती होरमर गे आशीर्वाद चिके। एम इन्ना बेद्दे गेच्छन ती मिलजुल के धरती आयोन ती आशीर्वाद नेआ लगदम। हे धरती आयो, धरती ती शक्तिशाली आशीर्वाद चिके। जय धरती आयो। गोड़ लगा होरमर। लगे जय ककड़ो लाता। एम दोनों ख़ेक्खन 10 उंगली, 10 उंगली जोड़ार की प्रार्थना नना लगदम। एम्है होरमर गही प्रार्थना पत्तर के और आशीर्वाद चिके। जय ककड़ो लाता, जय श्री सीता ककड़ो लाता। होरमर गही जिया कायन दव रआ गे आशीर्वाद चिके। एम होरमर दोनों ख़ेक्खन 10 उंगली जोड़ार की प्रार्थना करदम। एम्है प्रार्थना मेनर की होरमर गे आशीर्वाद चिके। जो भी इच्छा ननर की बरचका दम, होरमर गही इच्छा पूरा ननके, होरमर गही दुख तकलीफन तरकुटी ननके। हे चाला आयो, झारखंड ती, उड़ीसा ती, छत्तीसगढ़ ती, होरमर मिलजुल के निंग्है हेद्दे बरचका दम, आशीर्वाद चिके। जय सत धर्मे।